नमस्कार दर्शक बंधु आपण समस्त को मो चैनल को स्वागत करुच्ची। कौन आपण घरे धन जनित समस्या पे आपण माने चिंतित अछंती कि कौन आपण घरे चाकरी समस्या अछि कि वास्तु जनित समस्या पे आपण माने चिंतित अछंती कि तेबे दर्शक बंधु एही भिडियोटी खास आपण मानक पई आजिर भिडियोटी सेही व्यक्ति विशेष मानक पई जेउ माने निज जीवन रे वास्तु समस्या पे बहुत चिंतित अछंती। घरे कଳି झगड़ा लगी रहुची, घरे विभिन्न समस्या लगातार लगी रहुची, किंतु सेमानंकु एया लागुची जे आमी माने एही समस्या रो मुक्ति पाई परिबा नाही। दर्शक बंधु, वास्तु नियम एमिति एक नियम अटे जहाकि आम जीवन रे किछि ना किछि परिवर्तन निश्चय आनिथिबो। वास्तु गछ भी एमिति गोटी अछि जहा जे आपण मानक पाखको नै आसीची। एही गछ आपण मानक घरर आख पाखरे जदि आपे आपे उठी जाए तेबे आपणक धन जनित समस्या रो तुरंत राहत मिलिबो। जदि आपण माने चाहुचंती जे आपण निजर समस्या रो मुक्ति पाइबा पई तेबे एही गछ केबे केउ दिन किपरि लगाइबे, एही गछ लगाइबार चमत्कारी फायदा कौन? वैज्ञानिक कारण अनुसार एही धड़ा अरख गछर औषधीय उपकारिता भी अछि। एही गछ देवदेव महादेवंकर बहुत प्रिय अटे। केवल सेतिकी नुह, एही गछर फल जेतेबेले सुखी जाए यार तुलारे चतुर्दशी किंबा शिवरात्रि रे जदि गोटे दीप आपण माने दान करंती लक्षे दीप दानर फल आपण माने पाई परिबे। एबे दर्शक बंधु, आपण माने वीडियो को एतिकी देखि करी जमा भी स्किप करंतु नाही। मु आगो को आपण मानको बताइबी जे धड़ा अरख गछर चमत्कारी फायदा। एही गछ जदि आपण माने लगाई नाहंती वीडियो सुनिबा परे तुरंत आनी करी लगाई देबे एवं एही गछ को केउ दिन लगाइबे एहार भी एक फायदा अछि। चलंतु आ डेरी न करी आजिर भिडियोटी आरंभ करिबा। मु आपण मानकु अनुरोध करिछि जे भिडियोर शेष पर्यंत मो सह जड़ी रुहंतु, जहा द्वारा आपण माने पूरा ज्ञान प्राप्त करि परिबे। अधा सुनिले अधा ही ज्ञान प्राप्त करि परिबे। ता आगुरु महादेवंकर भक्त माने चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु एवं कमेंट सेक्शन रे हर हर महादेव निहाती लेखंतु। एबे दर्शक बंधु, आपण माने मो चैनल रे एमिति बहुत सारा वास्तु टिप्स वास्तु प्लांट देखिबे, निश्चय देखिबे। जदि देखि नांती थरुटी चैनल को विजिट करंतु। वास्तु प्लांट उपरे वास्तु बहुत सारा वीडियो मो चैनल रे आपण माने पाई परिबे, जहा कि लोक माने बहुत पसंद करिसंती। कारण प्रत्येक व्यक्ति विशेष वास्तु को अत्यधिक गुरुत्व देइसंती। जदि आपण माने वास्तु प्लांट वास्तु को टिप्स जदि निज घरे आपणाइबे आपणकर जीवन रे निश्चय किछि ना किछि सुधार आसी जिवो। थरुटी आपणांतु। एबे चलंतु आमे जानिबा जे एही धळा अरख गछ केउ दिन किपरि लगाइबे या उपरे आजिर वीडियो रे आमे माने सुनिबा। प्रथम कथा एया हैला जे एही धड़ा अरख गछ कुहा जाए कि ना जेउ गछरु क्षीर बाहरे सेही गछ आमे आम घरर आख पाखरे रखिबा नाही। एहा आपण माने निश्चय सुनिथिबे। दर्शक बंधु, किछि लोकंकर मत एया भी आसे जाए जे एही गछ घर पाखरे रखिबा परे भी घरे अशांति हेउछि। चलंतु मु आपण मानकु आगो को बताइबी। एही धड़ा अरख गछ आपण माने धन जनित समस्या विद्या जनित समस्या रे जदि कष्ट पाउचंती एही गछ आपनको तुरंत लाभ प्रदान करिवो। जेतेबेले एही धड़ा अरख गछ 100 वर्ष पुराना होई जाए, अर्थात एही गछ जेते पुराना होई जिवो एही गछर चेर अत्यंत लाभकारी हबो। तेणु आपण माने एही चेर को चाहिले सिद्धि प्राप्त करी लगाई परिबे। कुहा जाय तंत्र साधना रे मध्य एही गछर चेर व्यवहार करा जाय। एही धड़ा अरख गछ गणेशंकर प्रतीक बोली कुहा जाय। एही धड़ा अरख गछर फूल देवदेव महादेवंकर अत्यंत प्रिय अटे। कुहा जाय जे घरे एही गछ थाए सेही घरे धन बढ़ी बढ़ी चली थाए। एबे एही धड़ा अरख गछ आपण माने सोमवार दिन निज घर को आणंतु। निज घरे जदि लगाइबा पई चाहुचंती निज घरर मुख्य द्वारर ठीक डाहाण पटे सोमवार दिन आपण माने निहाती लगांतु। एपरी करिबा द्वारा आपणकर धन जनित समस्या दूर हबो। जदि विश्वास हेउ नाही थरुटी निज जीवन रे एहाको आपणाई करी देखंतु। थरुटी आनी करी लगांतु, किंतु एहाको आपण किनि परिबे ऑनलाइन रु किंबा एही गछर जेउ फळ सेही फळ रे जेउ मंजी आपण माने ताहाको छोटिया गोटी पॉट रे लगाई परिबे। एबे दर्शक बंधु, एही गछर फूल भी जदि न हेउचे एहार पत्र भी जदि आपण महादेवं को देबे एहा भी बहुत शुभकारी प्रदान करिवो। विशेष करी धड़ा अरख गछ समस्त को मिलिबो नाही कि सबु जगार हुए नाही।
ଯାହା ଘରେ ଆପେ ଆପେ ହେଇଯାଏ କିମ୍ବା ଯୋଉମାନେ ଆଣିକରି ଲଗାଇବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ଏହା ବହୁତ ଭଲ ଅଟେ। ଥରୁଟିଏ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଇଚ୍ଛା ହେଉଛି, ଯଦି ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏହି ଗଛକୁ ଆଣିକରି ଲଗାନ୍ତୁ। ଏବେ ଆମେ ଜାଣିବା ଧଳା ଅରଖ ଗଛ ଚେରର ଫାଇଦା। ଆପଣମାନେ ଏହି ଗଛର ଚେରକୁ ସୋମବାର ଦିନ ନେଇକରି ଆସନ୍ତୁ। ଏହାକୁ ଆପଣମାନେ ଗଙ୍ଗା ଜଳରେ ଧୋଇକରି ଓಂ ଗଂ ଗଣପତାୟ ନମଃ 108 ଥର ଜପ କରି ନିଜର ଗଳାରେ କିମ୍ବା ହାତରେ ଡେଉରିଆ ହିସାବରେ ବ୍ୟବହାର କରିବେ। ଯାହାଦ୍ୱାରା କ'ଣ ହବ? ବିଦ୍ୟା ଜନିତ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଯିବ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କିଛି ଜଣ ଏହି ଗଛକୁ ନିଜ ଘରେ ରଖିବା ପରେ ବି ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା ପାଇପାରେ ନାହିଁ। କେବଳ ବାସ୍ତୁ ଗଛ ଆମ ଘରେ ରଖିଦେଲେ ଆମେ ସୁଖ ସୁବିଧା ପାଇଯିବା ତାହା ନୁହଁ। ତା ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କର୍ମ ବି କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ଉତ୍ତମ କର୍ମ ବି କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆପଣ ଭଲ କର୍ମ କରନ୍ତୁ, ତା ସହିତ ବାସ୍ତୁ ଏସବୁକୁ ଯଦି ମାନିବେ, ଧର୍ମ ବି କରିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ଉନ୍ନତି ନିଶ୍ଚୟ ହବ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଧଳା ଅରଖ ଗଛର ଆଉ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛି। ଧଳା ଅରଖ ଗଛ, ଏହାର ଯେଉଁ ଫଳ ଅଛି, ଏହି ଫଳ ଶୁଖିଯାଏ, ତାହିରୁ ତୁଳା ବାହାରେ। ସେହି ତୁଳାକୁ ଆପଣମାନେ ବଳିତା କରି ରଖିବେ। ଯଦି କେଉଁଠାରୁ ବି ଏହି ଗଛକୁ ପାଉଛନ୍ତି, ଜମା ବି ଛାଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହି ଫଳକୁ ବି ଯଦି ପାଉଛନ୍ତି ନେଇକରି ଆସନ୍ତୁ, ଏହାକୁ ତୁଳା ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ। ତୁଳା ପ୍ରସ୍ତୁତ କରି ଏହାର ଗୋଟିଏ ଦୀପ ଜାଳନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ମାସରେ ଗୋଟିଏ ଶିବରାତ୍ରି ଆସିବ, ନଥିବା ସୋମବାର ଦିନ ଶିବ ମନ୍ଦିରରେ କିମ୍ବା ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ଦିନ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଗୋଟାଏ ଦୀପ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କ ପାଖରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କୁ 108 ଦୀପର ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। କେବଳ ସେତିକି ନୁହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଧଳା ଅରଖ ଗଛ ସହିତ ଆପଣମାନେ ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ବି ନିଜ ଘରେ ରଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ଯେମିତିକି ଲକ୍ଷୀବମ୍ବ, ଯେମିତିକି ବେଲପତ୍ରର ଗଛ, ଅଁଳା ଗଛ, ପାନପତ୍ରର ଗଛ, ଏମିତି ବହୁତ ସାରା ଗଛ ଆପଣ ଯଦି ନିଜ ଘରେ ରଖିବେ, ତେବେ ଆପଣ ଏହାର ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା ପାଇପାରିବେ। ତେଣୁ ଥରୁଟିଏ ଏହି ଗଛକୁ ନିଜ ଘରକୁ ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ନିଶ୍ଚୟ ଲଗାଇ କରି ଦେଖନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣମାନେ ଏହାର ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା ପାଇପାରିବେ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସୁଥିବ ଯେ ଏହି ଧଳା ଅରଖ ଗଛଟି ତ କ୍ଷୀର ବାହାରୁଛି, ଏହା କିପରି ଆମେ ଆମ ଘର ଆଖପାଖ ରଖିପାରିବା? କ'ଣ ଯେଉଁ ପର୍ପଲ କଲରର ଅରଖ ଗଛ ଅଛି, କ'ଣ ଏହାକୁ ଆମ ଘରେ ରଖିପାରିବା? ନାହିଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପର୍ପଲ କଲରର ଯେଉଁ ଅରଖ ଗଛ ଅଛି ତାହା ଆମକୁ ସେତିକି ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ ନାହିଁ। ଧଳା ଅରଖ ଗଛ ଆମକୁ ସେତିକି ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ। ତେଣୁ ଥରୁଟିଏ ଏହି ଗଛକୁ ଆଣିକି ଦେଖନ୍ତୁ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି କୌଣସି ମନସ୍କାମନା ଆପଣଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉନାହିଁ, ଏହି ଗଛକୁ ନିଜ ଘରେ ରଖନ୍ତୁ। ଏହି ଗଛର ଫୁଲକୁ ଆପଣମାନେ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କ ପାଖରେ ସୋମବାର ଦିନ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ସବୁ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। କୁହାଯାଏ, ସୋମବାର ଦିନ ଶିବଲିଙ୍ଗରେ ଧଳା ରଙ୍ଗର ଫୁଲ ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା ନହେ ଯଦି ଧଳା ଦୁଦୁରା କିମ୍ବା ଧଳା ଅରଖ ହୋଇଥିବ, ଏହା ଆପଣଙ୍କୁ 100 ଗୁଣ ପୁଣ୍ୟ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ଏହି ଗଛକୁ ନିଶ୍ଚୟ ନିଜ ଘରକୁ ଆଣନ୍ତୁ। ତୁଳସୀ ଗଛ ଆମ ଘରର ଡାହାଣ ପଟେ ରହି ଯେମିତି ଆମକୁ ସକାରାତ୍ମକ ଉର୍ଜାର ସଞ୍ଚାର ଦେଇଥାଏ ଘର ଭିତରକୁ, ସେହିପରି ଧଳା ଅରଖ ଗଛ ବି ସେମିତି ଆମକୁ ସକାରାତ୍ମକ ଉର୍ଜା ଆମ ଘରକୁ ସଞ୍ଚାର କରିଥାଏ। ଯେତେବେଳେ ଆମେ ମାନେ ଏହି ଗଛ ଆମ ଘର ସାମ୍ନାରେ ରଖିବା, ତାହେଲେ ଯାଇ ଆମର ଚମତ୍କାରୀ ଲାଭ ପାଇପାରିବା। ମୋ କଥାରେ କେତେ ସତ କେତେ ମିଛ ଅଛି, ଆପଣମାନେ ଥରୁଟିଏ ଏହି ଗଛକୁ ନିଜ ଘରକୁ ଆଣିକରି ଲଗାଇଲେ ହିଁ ଜାଣିପାରିବେ। ଏବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଏହି ଗଛକୁ ନିଜ ଘରକୁ ଲଗାନ୍ତୁ। ତା ସହିତ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ, ଗଙ୍ଗଶିଉଳି ଫୁଲ ଏବଂ ଅପରାଜିତା ଫୁଲ, ଏହି ଗଛ ବି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବାସ୍ତୁ ଗଛ ଅଟେ, ଯାହାକି ସ୍ୱର୍ଗର ପାରିଜାତ ଗଛ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତ ଆପଣମାନେ ବି ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି, ଏହି ଫୁଲ ଗଛକୁ ନିଜ ଘରେ ଲଗାନ୍ତୁ। ବ୍ରହ୍ମ କମଳ ଗଛ, ଏହା ବି ଏକ ଶୁଭ ଫୁଲ ଗଛ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଗଛକୁ ଆପଣମାନେ ନିଜର ଘରେ ନିଶ୍ଚୟ ଲଗାନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ରହିଲି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଗାମୀ ଏକ ସୁନ୍ଦର ଭିଡିଓରେ।